हेलो गाइस जय जगन्नाथ आम जाऊ सर मामू नई गाधिया को आपण माने देखंतु लाइक सब्सक्राइब करंतु बड़ा पात्र कोन ऐसी कंप्लीट कर देला हम पुत्रा। जय जगन्नाथ फ्रेंड्स, आपण माने जानिथिबे आम घर पाखरे गोटे नदी अछि। से नदी ना होची खरस्रोता नदी। आ बहुत दिन होला मु जाइनी गाधे, आज जीवी फास्ट रो गाधेया पई। गुडुली की देखी पारे सी बाहर सी भी जीव नदी की गाधे। गुडुली जा बो नहीं जा मो बो कदली काटुची बसिकी। गुडुली आ देख पलैलानी पूरा बंधु देखा नदी टिके गुडुली टे हाई कर दे। हाय केमती अछ ओइ दे केमती अछ भल अछंती ना मु जाउची नदी की गाधे आसे तबे मु जाउची गाधे। देखिए हम घरटा ही देखले एठी हम नदीटा देखिबे। ट्रैक्टर बाली नहीं गया देखिए पोलो तले मु नई पाखरे हेलेनी किंतु झील देखो झील दौड़ी पलि डाकुची आउ जूम होने एतिक जूम देखा जाउची पाखरे आम नदीटा पूरा पाखरे। मु आसीली गाधे नदी को किंतु एठी पत्थर देखिकी भल लगे आम साइडटा पत्थर सेपट साइडटा हूँ बाली देखी पारे। मुझे पोलरे जी सेपटे को सेपटू जा नदी में गाधेवा जस्ट टे दिबुड़ा तीन बुड़ा मारिक आसिया से पर्यंत वीडियो टे कंटिन्यू करतु। थैंक यू। आम नदी में माछ धरते जाइए गाधे गाधे के आसुँच आम जाऊ आम आसिक पहुँचीगलु नई सेपरी पोलर लास्ट मुंडे पहुँचीगलु। सेठी देखिलु बढ़िया मजार होती ताल सज गाँव देखिपे आम सेपटे नदी कूल आम गाँ पखड़ा ये सब नदी कूल मंदिर अच्छी केते डंगा नाहा भुटुगुटिया एमती सब अच्छी देखिपे। पूरा जूम कर नहीं आसी भुटुगुटिया 4-6टा से लगी अलरेडी आम एपटू पहुँची गलु। एबे गाधे यपटे सब बादाम चाष हुए। यहाँ हूँ केन्द्रापड़ा को रास्ता एपटे बाट बोधे सर्टकटा गाधे आज गाई मैंने सब ये चरुंच चरिकी जाकि नदी में पानी पीकी आसुँच। आसिक नई पहुँची गलु देखु बाबू गाधोची पुतुरा पहरा शिखिलुणी शिखिन शिखिन पहनु ये कौन बुड़ीज तार भर से भितर सियाड़ू जीवन गोड़ छाड़देले गली पर भितर ए जो बुड़ी बुड़ी की इाड़ू आसती आसपार इाड़ू मो आड़ को सियाड़ को न इाड़ू शिखिने कि जाई मोर कर भिडियो मु बहुत दिन लगा नहीं
ମୁଁ ପାଣି ହେଇଯିବ ମୋବାଇଲ ଏ ଗାମୁଛା ନେ ପୋଛ ଗାମୁଛା ଏଇ ଗାମୁଛା ପୋଛ ଗାମୁଛା ତ ଓଦା ହବ ଆଉ। ଗାମୁଛା ଫୋପାଡ଼ି ଦେଲି। ହଁ ବାଙ୍ଗଲୋର କୋଉ ଜାଗାରେ ଜିଗିନି ଜିଗିନି ବାଙ୍ଗଲୋର ରହୁଛି ଜିଗିନି ଯାଇନି ଏଇ ବାଙ୍ଗଲୋର ସେଣ୍ଟର ଉପରେ ସବୁ ରହୁଛି ଆମର ତ କମ୍ପାନୀ ଖାଲ ଖାଲ କୋଉଠି କଣ ଜାଣି ଅଭ୍ୟାସ କମିଲାଣି ନା ପାଖରେ ନଈ ପାହାର ହେଇଯାଉଥିଲେ ଏତିକି ପାଣିଲେ ଗାଧେଇବା ଆଉ ପାଣି ପୁରା ଥଣ୍ଡା ଯାଉଛି ମୋବାଇଲ ପାଣିଲେ ବେଳେ ଫେରିବ ପାଣି ପୁରା ଗ୍ରୀନ ଗ୍ରୀନ ପାଣି ପୁଡ଼ିବ ଏ ଖାଲ ନାହିଁ ଏତେ ମୋତେ ଭାରି ଡର ମାଡ଼ୁଛି ଆଉ ଟିକେ ଯାଉଛି ବୁଡ଼ିବି ଏବେ ମୋବାଇଲଟା ମୁଁ ବନ୍ଦ କରିଦେଉଛି ଆମ ଗାଁ ନଦୀ ଗାଧୁଆ ଦେଖିଲେ ବଢ଼ିଆ ଲାଗିବ ନଦୀ ପାଣିରେ ଗାଧୋଇଲେ ଏବେ ଭଲସେ ବୁଡ଼ିବି ଭିଡ଼ିଓ ବନ୍ଦ ହେଇଗଲା ରହିଲି ବାଏ ବାଏ ଭୁଟ ବୁଡ଼ା ଯାଉଛି ଭୁଟ ଚାଲ ରେ ସେତିକି ଗାଧେଇଥା ନହେଲେ ଖାଲି ଚାପୁଡ଼ା ଚାପୁଡ଼ା ବସିବ ପିଠିରେ ଚାଲ ଚାପୁଡ଼ା ଚାପୁଡ଼ା ବସିବ ଯା ହେଇ ଚାଲ ଏଇଠି ସାଇ ବାବା ବସିଛନ୍ତି ଦେଖିବି ଦେଖାଯାଉନି ହେଇ ପାଣି ପଡ଼ିବ ବା ପାଣି ପଡ଼ିବ ଉପରେ ଟିକେ ସାବୁନଟା ଧରିଲୁ ଦେଖନ୍ତୁ ସାଇ ବାବା ଏଇଠି ଅଛନ୍ତି ଛୋଟ ସାଇ ବାବା ସାଇ ବାବାଙ୍କର ଦର୍ଶନ କରନ୍ତୁ ଏଠି ଗାଧେଇକି ଦେଖିପାରିବେ ଭାଗ୍ୟରେ ଥିଲେ ଦେଖିପାରିବେ ଏଇ ସାଇ ବାବାଙ୍କୁ କେହି ଦେଖିପାରନ୍ତିନି ସେଠିକି ଆମେ ଯାଇ ବି ପାରିବୁନି ବହୁତ ଖାଲ ସେ ଜାଗାଟା ହେଲେ ବହୁତ ବହୁତ ଛୋଟ ସାଇ ବାବାଟେ ବହୁତ ଛୋଟ ସାଇ ବାବା ଅଛନ୍ତି ଏଠି